अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया गज़ाल आबड़ो या बिशारत सुमरो नजर विजनासी खास खबर। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ी पासपोर्ट की वापसी लाइ दरख्वास्त लाहौर हाई कोर्ट में ॿुधणी अॼु थींदी। जस्टिस बाकर अली नजफी जी सरबराही में जोड़ियल ॿ रुकनी बेंच दरख्वास्त ते ॿुधणी कंदी। अदालत पासपोर्ट जारी करण जो हुकुम ॾेई उमिरि जी अदायगी लाइ वञणु चाहियां थी। पासपोर्ट वापसि कयो वञे। पासपोर्ट सरेंडर हुअण सबबि मुल्क खां ॿाहिरि नथी वञी सघां। मरियम नवाज़ जी दरख्वास्त में इस्तदा जल्द इम्पोर्टेड हुकूमत मां जिंद आजी थी वेंदी। अॻूणे वफ़ाक़ी घर वज़ीर शेख रशीद जी दावा। चवे थो इम्पोर्टेड हुकूमत फरार थियण जी कोशिश में आहे। 150 माण्हुनि जा नाला ICL मां कढिया विया आहिनि। हिननि खां हुकूमत संभालजे नथी सघिजे। हीउ नारो वठण लाइ इक़्तिदार में आया हुआ। हुकूमत पड़ी साज़िश ज़रिए चोर दरवाज़े खां आई। फ़ौज अवाम जी राय जो क़दुरु करे थी। इम्पोर्टेड हुकूमत जी का आइनी ऐं क़ानूनी हैसियत न आहे। सुप्रीम कोर्ट में जल्द सुठी खबर की उम्मीद है। फरीदाबाद वेझो ॻोठ फैज़ मोहम्मद चांडियो में बाहि लॻण सबबि सड़ी ज़ख़्मी थियल ॿारड़ी दम ॾेई छॾियो। फौतियुनि जो अंग वधी ॾह थी वियो। सड़ी ज़ख़्मी थियल ॿारड़े हसन कराची जे अस्पताल में दम ॾिनो। संदसि भाउ ऐं भेण बाहि वाक़े में मौक़े ते ई फौत थी विया हुआ। टंडोला यार में नौजवान कत्ल केस में मुलविस ॼाणायल पुलिस ऑफिसर के बचाइण लाइ सगारियुनि धुरियुनि पारां ठाहियल कोशिशुनि जो इंकशाफ। मुबैना जवाबदार रूपोश पुलिस इंस्पेक्टर के बचाइण लाइ लाड़काने जे अहम शिकस्त मैदान में इलाही आई। ज़रियुनि जो चवणु आहे त बदीन जे हिकु अहम सियासी शिकस्त के फरियादी दुर सां ठाह जो टास्क ॾिनो वियो आहे। मीरो खान में थाने आॾो ट्रैक्टर ऐं मोटरसाइकिल में टक्कर। हिकु ॼणो फौत, 2 ज़ख़्मी। फौती जी सुञाणप सिफुल्ला लंजवाणी तौर थी ज़ख़्मी अस्पताल मुंतकिल। मटियारी में क़ौमी शाहराह ते पिशावर खां कराची ईंदड़ तेज़ रफ़्तार मुसाफ़िर कोच ऐं ट्रॉलर में टक्कर। 12 खां वधीक मुसाफ़िर सख़्त ज़ख़्मी। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ज़ख़्मी थियल मुसाफ़िरनि खे अस्पताल पहुचायो। न्यू सईदाबाद में क़ौमी शाहराह ते ज़रई पाणी जी खोट ख़िलाफ़ आबादगारनि जो मुज़ाहिरो ऐं धरणो। धरणे सबबि क़ौमी शाहराह जे ॿिन्ही तरफ़नि खां मुसाफ़िर गाॾियूं बीहजी वयूं। ऐं जदीद क़ौम परस्ती जे बानी साईं GM सैयद जी 27वीं वरसी अॼु मल्हाई पे वञे। वरसी तक़रीब जी शुरूआत SUP तरफ़ां मशल बरदार रैली कढी मज़ार ते हाज़िरी भरे गुलनि जी चादर चाढ़े कई वई। सिंध जी कुंड कुर्श मां कारकुन सैयद खे भेटा पेश करण लाइ सन पहुचण लॻा।